छोटी बात बड़ी कर दे, वहां ऐसे लोग भतेरे थे। जीत मान के शेर खान मन मन में आनंद ले रहे थे। दरबारों में रजपूतों के सुण सुण उतरे चेहरे थे। किरणमयी की उपमा सब गंदी नाली से दे रहे थे। पर लड्डन सिंह राजबल ने श्री गंगा धाम सुण्या था रे, दिल का दौरा पड़्या गिरा जब तिल का नाम सुणा था रे। साथियों, शर्म से नीची गर्दन झुका करके खड़ा था पृथ्वी सिंह और बादशाह अकबर के सामने हाथ जोड़ करके कहने लगा कि बादशाह अकबर, शर्त के अनुसार मैं अपने मुकदमे में हार गया हूं। एक लफ्ज भी अब किरणमयी के बारे में ना कहा जाए तो बेहतर होगा, क्योंकि मैं इससे ज्यादा जलालत अपने बारे में अपनी और नहीं करवाना चाहता। क्यों? क्योंकि होणी और अनहोणी अब मेरे संग में सारी होगी। फांसी का दे हुक्म बादशाह, पल पल भारी होगी। मैं इस अपमान भरी जिंदगी को एक पल भी जीना नहीं चाहता। मुझे फांसी पर चढ़वा दिया जाए, मैं मरने के लिए तैयार हूं। साथियों, बादशाह अकबर कहते हैं कि पृथ्वी सिंह, शर्त के अनुसार मुकदमे में हार हुई है तुम्हारी, तुम्हें फांसी तो दी जाएगी, लेकिन तुम्हारी फांसी में भी 2 रोज का समय है। मरने से पहले अगर तेरी कोई अंतिम इच्छा है तो तुम इस भरे दरबार में वो बता सकते हो। कोशिश करेंगे कि तुम्हारी वो अंतिम इच्छा पूरी की जाए। साथियों, पृथ्वी सिंह कहता है कि अगर मेरी अंतिम इच्छा पूरी की जाए तो बादशाह अकबर, मैं अपनी उस मातृभूमि को नमन करके आना चाहता हूं, वो भी आजाद होकर के, जिस पर मैंने जन्म लिया, जो मेरी जन्मभूमि रही, मेरी कर्मभूमि रही। मैं एक बार उस गढ़ बूंदी की पावन मिट्टी को अपने मस्तक से लगा करके आना चाहता हूं। अगर मुझे अनुमति दी जाए तो मुझे यह अनुमति हो कि मैं अपनी गढ़ बूंदी के दर्शन करके आऊं। बादशाह अकबर तो अनुमति देने लगे, लेकिन शेर खान पठान खड़ा हुआ और कहा कि बादशाह अकबर, शर्त के अनुसार पृथ्वी सिंह राजपूत को तब जाने की अनुमति होगी जब पृथ्वी सिंह राजपूत की कोई भरे दरबार में जमानत दे। अगर कोई पृथ्वी सिंह का जमानती यहां पर नहीं मिला तो पृथ्वी सिंह को जाने नहीं दिया जाएगा। दरबार के नियम और कायदों में बादशाह अकबर भी बंधे हुए थे। तो बादशाह अकबर भरे दरबार में पृथ्वी सिंह की मौत का रजिस्टर अपने सामने रख करके और एक बात के द्वारा किस तरह से क्या ऐलान करते हैं, क्या घोषणा करते हैं, सुनेंगे इस रागनी के माध्यम से। भाई रे, दस्तक मौत रजिस्टर पे। जो मान के करे, वो पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। दस्तक मौत रजिस्टर पे जो मान के करे, पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। है पृथ्वी सिंह मुजरिम न्यू रे, है पृथ्वी सिंह मुजरिम न्यू, अकबर ने कहा उभर के। कोई रिश्तेदार दिखावे या यार यार पे मर के, यो अपनी मातृभूमि को आवेगा नमस्ते करके। कोई दे जमानत इसकी दिख जान हाथ पे धर के, कोई दे जमानत इसकी दिख जान हाथ पे धर के। अरे इतना बड़ा इरादा जो दिल पे, इतना बड़ा इरादा जो दिल पे ठाण के करे, वो पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। अकबर की सुण सुण बाणी रे, अकबर की सुण सुण बाणी, सब मिंतर धोरां धर गे। उस शेर खान पापी के मन माफिक फूल बिखर गे। सुनसान सभा हुई जैसे जण जीवे ना, सब मर गे। 1600 हिंदू नीचे, हाँ। सब अपणी गर्दन कर गे। 1600 हिंदू नीचे, सब अपणी गर्दन कर गे। अरे बेशक जागी टूट डोर जो, बेशक जागी टूट डोर जो, ताण के करे। पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। उस दरबार के अंदर 1600 लोग हिंदू बैठे हुए थे, लेकिन पृथ्वी सिंह अपनी जमानत की ये आस लगा रहा था कि शायद मेरा कोई यार, कोई मेरा रिश्तेदार, कोई ना कोई मेरी हिमायत करने के लिए, मेरी जमानत देने के लिए इस दरबार में खड़ा होगा। पृथ्वी सिंह जिधर को गर्दन घुमाते, लोग उसकी तरफ से नाड़ झुका लेते या उसकी तरफ से नाड़ दूसरी तरफ घुमा लेते। साथियों, 1600 हिंदू होने के बाद भी कोई उस पृथ्वी सिंह राजपूत के लिए ये नहीं कह पाया कि पृथ्वी सिंह को जमानत दे दी जाए, ये वापस 2 दिन के बाद में आ जाएगा। परमात्मा पता नहीं किस क्षण किस व्यक्ति के ऊपर कितनी बड़ी विपता का पहाड़ गेर दे, इस बात का कोई अंदेशा नहीं होता। पृथ्वी सिंह भी सोच कर तो ये आए थे कि मैं बादशाह अकबर से मिलने के लिए जा रहा हूं, लेकिन इतना बड़ा अपमान और जिसने जीवन को खत्म कर देने की नौबत ला दी। साथियों, तीसरी कली के माध्यम से वो पृथ्वी सिंह राजपूत क्या सोच रहे हैं, कैसे सोच रहे हैं, भला? बेसोचे, बेसोचे, बेसोचे शर्त लगाई रे, बेसोचे शर्त लगाई। हाँ। आपे से आप लड़ा था, आपे से आप लड़ा था। ना झूठी नाक कतर दी, मुझे जिस पे घमंड बड़ा था। लगी दिल पे चोट करारी, चेहरे का रे नूर झड़ा था। वो पृथ्वी सिंह सभा में पागल की तरह खड़ा था। वो पृथ्वी सिंह सभा में पागल की तरह खड़ा था। अरे पहले अच्छा बुरा कर्म भाई, पहले अच्छा बुरा कर्म पहचान के करे। पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। साथियों, इस जीवन को जीने के लिए चीजों की तो बहुत जरूरत हुआ करती है, लेकिन इंसान के लिए सबसे बड़ी उसकी आबरू, उसकी इज्जत, उसका सम्मान हुआ करता है। अगर इंसान की इज्जत चली जाए, सम्मान चला गया, आबरू चली गई, तो फिर कुछ नहीं बचता। चौथी कली के माध्यम से क्या बात लिखी भला? फिर बता कहाँ का रह जा रे, फिर बता कहाँ का रह जा। हाँ। माणस इज्जत से लुट के, कह लड्डन सिंह राजबल, जी जी में रह गया घुट के। मैं अपनी मातृभूमि को करता जो नमस्ते छुटके। एक जुलेखा पठान करता है जमानत उठ के। जुलेखा पठान करता है जमानत उठ के। वो फर्ज अदा यारी का यार पे, देखे फर्ज अदा यारी का यार पे, जान के करे। पृथ्वी सिंह मुजरिम की जमानत आण के करे, जमानत आण के करे। भाई दस्तखत तक मौत रजिस्टर।